जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन हा? सब बने बने हो ना? मैं भी बने हों। तो संगवारी हो, अभी दोपहर के 12 बज गे हे अउ हमन अभी नहान संगवारी हो। तो ये देखो, एहा रेडी होत हे, दे कहाँ जाही ते पता नहीं। क्रीम पाउडर लगात हे एकदम। क्रीम तो लगाए नहीं हूँ, तेल बस लगा हूँ, क्रीम पाउडर। वाह, लगाहस नहीं का जी, अभी मैं देखे हूँ, झूठ बोलत हस ते। मैं झूठ नहीं बोलत हूँ, ते लगाहस अभी क्रीम पाउडर लगा के एकदम घूमे उमे जाही, तैसे वहाँ तैयार होत हे। वहाँ देखो का लगाही आज। ये दे काला धोवत हे। अपन टाइप से मतलब करते हैं। पहले तोर बाल एकदम बड़े बड़े रहिस ना जी। तक अभी नहीं। हाँ, अभी थोड़ा छोटे हो गए। पहली बार यहाँ तक से आए संगवारी, ओकर बाल ऐसे रहा है पूरा झबला झबला। हाँ, एकर फोटो दिखाहूँ आप मन ला, एक ठन हेबे संगवारी हो, नानचा रहिस नहीं हा, तो एकर फोटो हेबे एक ठन, तो आप मन ला दिखाहूँ। एकर बाल एकदम मस्त दिखत होबे, एकदम घना ना जी, घना घन घोर छा गे एकर बाल हा। अभी तो एकदम से देखो छोटे छोटे हे, नहीं तो यहाँ तक आए एकर बाल हा पहले। यहाँ तक? यहाँ तक? बड़े बड़े रखे रहिस हे पहले अपन बाल ला। पहली वाला फोटो में डाल दूँ संगवारी हो, देखो आप मन हा ना जी, पहले एकदम मस्त सुंदर अकन दिखे। नानचन के फोटो में ना एकदम सुंदर दिखत हेबे, मस्त। तो आप मन ला दिखाहूँ संगवारी हो, एकर बचपन के फोटो मोला ओ दिन मिलिस हे, साफ करत रहे हों ता, तो देखे नहीं रहे हों, मोर करा नहीं भेजे रहिस हे बेहा, मतलब ना शादी से पहले बचपन वाला फोटो भेजे बोले रहे हों ना, तो नहीं भेजे रहिस हे बेहा। तो वो दिन साफ करत रहे हों ना, तो देखे हों एकर बचपन के फोटो, तो आप मन ला दिखाहूँ संगवारी हो, एकदम मस्त सुंदर दिखत हेबे। मतलब का लगात हे? अभी बाढ़े बने नहीं है तो का मोटा मोटा दिखाने को देता। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में कंटिन्यू बने रहू। खाना खाबो हमन ह, सुबह रोटी बस खाए रहे हन, अउ आज चूल्हा में बनाहूँ संगवारी हो, बहुत दिन बाद चूल्हा में खाना बनाहूँ। ये दे आज चूल्हा जलिस, हमर घर चूल्हा जलथे ना घर में तो मस्त लगथे। सुबह शाम रोज चूल्हा जलाना चाहिए, लेकिन बारिश के कारण तो नहीं जल पाए, यहाँ पे पानी पानी हो जाथे पूरा, तेकर कारण नहीं जला पाऊँ। तो चूल्हा के खाना बहुत ही अच्छा लगथे, अउ आज के सब्जी भी एकदम मिठाए होही। अभी तो नहीं खाहन, सुबह रोटी बनाए रहे हों ना, तो रोटी खाहन, चटनी रोटी खाहन। तो अभी खाबो, भिंडी सब्जी बनाहूँ संगवारी हो, तो अच्छा लगे होही। चूल्हा के खाना बहुत ही मिठाथे। अउ ये देखो, एकदम रेडी वेडी होत हे, आदे का लगा ले हे बाल में, हेयर बेल्ट का कथे जी, मैं नहीं लगाऊँ कभी। नहीं जानता। तो चलो संगवारी हो, ये दे लगा हे। तो संगवारी हो, ऊपर से ना वो जो छत ह दिखत हे ना, वहाँ से मन ह गिरिस हेबे बड़े बड़े। देखो संगवारी हो, बड़े बड़े गिट्टी मन ह गिरिस हे। अगर कोई ये पास रहतिस ना तो ओकर मुड़ी कान ह फूट जतिस। पता नहीं कैसे गिर गे ते, डैमेज हो गे हे थोड़ा ओ पास ह, पूरा छटके हे संगवारी हो। यहाँ दे मैं हाँ उतना टाइम ना लइका मन ला पढ़ात रहे हों ना, त देखे हों का बजत हे करके, एकदम ज़्यादा जोर से बजिस संगवारी हो, डर गे रहे हों का बजत हे करके। तो यही हा गिरिस हे, तो संगवारी हो एला साफ करूँ। ये हा ना चाची मन के घर हरे, पता नहीं कैसे गिर गे, तो एकदम अजीब से हो गे होही ओकर हा। ये देखो वही पास से गिरिस हेबे। अउ संगवारी हो, लइका मन ह पढ़ के चल दिस हे, शाम के 4 बज गे। तो संगवारी हो, बाजार में ना भुट्टा ले रहिस हेबे, ओ वाला ला भूंजहूँ अभी। तो संगवारी हो, आज एकदम ज़्यादा ही गर्मी हे, रात को पानी गिरिस हे अउ सुबह घाम उगे संगवारी हो। अउ देखो, माँ मन ह बाजार से भुट्टा लाए रहिस हे, तेला फ्रिज में डाल दे रहे हन, खराब वराब तो नहीं होए संगवारी हो। ये देखो, अच्छा है, मस्त फ्रेश है, ताज़ा है। तो एला ना अभी भूंजहूँ। अउ संगवारी हो, हमन अभी खट्टा नहीं खाथन, सर्दी पकड़े हे, सर्दी के कारण अजीब से लगत संगवारी हो मोला, नाक ह अजीब से लगत हे। तो अभी खट्टा नहीं खाथन हमन ह, तो मैं नींबू नहीं डालूँ, ऐसे ही भूंज के बस खाबो। तो संगवारी हो, अभी काम नहीं करे हूँ, कुछ काम नहीं होए हे, तो काम करहूँ। अउ संगवारी हो, ओकर बचपन के फोटो दिखाहूँ बोले रहे हों ना, तो आप मन ला दिखाहूँ ओकर बचपन के फोटो ला। तो संगवारी हो, अभी शाम के 5 बज गे हे अउ ट्यूशन वाले लइका मन ह नइ आइस हे आज, काबर कि हमर गांव में खेल होत हे बोलत हे बे, बस्ती डहार खेल होत हे बोलत हे, तो लइका मन ह देखे ल चल दे होही संगवारी हो। अउ ये देखो, भुट्टा ला भूंज के रख डरे में हा, ये दे एक ठन ह गिर गे संगवारी हो। अउ वो ह अभी सो हेबे, नाइट ड्यूटी गे रिहिस ना, तो आराम करत हेबे। तहान फिर नाइट ड्यूटी जाही संगवारी हो 8:30 को। तो मैं हा अभी बनाहूँ खाना, जल्दी बनाहूँ संगवारी हो, आज वो ह ड्यूटी जाही तो जल्दी बनाहूँ। अभी लाहूँ लकड़ी। अउ संगवारी हो, आज एकदम ज़्यादा ही गर्मी हे, पसीना पसीना हो गे हूँ एकदम। तो चलो संगवारी हो, ब्लॉग में कंटिन्यू बने रहो। तो ये देखो संगवारी हो, मोर आगी जल गे, अउ अभी बनाहूँ सब्जी, आलू अउ मुनगा के सब्जी बनाहूँ संगवारी हो। ये दे काट वाट के पूरा रख डरे हों, एती तेल भी डला गे हे, कढ़ाई में तेल डला गे हे, अउ आगी एकदम मस्त जलत हे संगवारी हो आज। देखो, बहुत दिन बाद चूल्हा में खाना बनात हों। अउ ये पास मस्त लगत संगवारी हो, नहीं तो एकदम मिट्टी वाला रहिस ना, तो गोड़ में एकदम मिट्टी मिट्टी भी हो जाए अउ कच्चा भी हो जाए जमीन हा, तो खाना बनात अच्छा से नहीं बने। तो ये पास एकदम मस्त लगत हे, ये देख सकथो एकदम साफ सुथरा लगत हे मस्त। तो चलो संगवारी हो, तेल ह गरम हो गे हे, आगी एकदम ज़्यादा ही जलत हे। तो सब्जी बना लेथों, ओकर बाद बनाहूँ चावल। अउ ओह जाही ड्यूटी खा पी के। तो ये देखो संगवारी हो, ओकर बचपन के फोटो। ये देखो, लाइट के कारण अच्छा से नहीं दिखत होही संगवारी हो। देखो कितना मासूम दिखत हे एकदम। ओकर बाल ला देखो संगवारी हो, एकदम ही घना हेबे ओकर बाल ह। अउ ये देखो, ये हरे पापा, अउ ये हरे माँ, अउ ये हरे दीदी। दीदी भी मस्त दिखत संगवारी हो, दीदी के बचपन के फोटो देखो, एकदम मस्त दिखत हे।